इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। स्वर्गीय गिरधारी लाल डोगरा जी अमर रहे। रसूल वानी साहब जिंदाबाद। रमन भल्ला जी जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। जगदीश डोगरा जी जिंदाबाद। स्वर्गीय गिरधारी लाल डोगरा जी अमर रहे। जब तक सूरज चांद रहेगा, डोगरा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, डोगरा तेरा नाम रहेगा। एक साइड में तैयार नहीं। इलेक्शन लड़ने के लिए जिला अध्यक्ष पंकज डोगरा जी, हम उनका तहे दिल। नेशनल कांग्रेस जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। वकार रसूल वानी साहब जिंदाबाद। रमन भल्ला साहब जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद। जेह्ड़ा पार्टी ने मेरे पे यकीन खाद्धा ऐ, में पार्टी हाई कमान गी अपनी तरफ दा कोई लामा निं दोआगा। में बड़ा शुक्रिया गुजार आं वकार रसूल वानी साहब दा, रमन भल्ला साहब दा, पंकज डोगरा हुंदा, जगदीश हुंदा, राकेश हुंदा, रमेश कुंडल हुंदा, के बी जसरोटिया हुंदा, केशव हुंदा, होर बी जिन्ने लोक, रमन थप्पा हुंदा, जिन्ने बी वरुण होर न, प्रवीण होर न, संजय होर न, टोनू ऐ, एह् मस्तराम वर्मा होर न, जिन्ने बी इ'नें सारे लोकें दे सैह्योग कन्नै जेह्ड़ा मेरे पर विश्वास खाद्धा, में ओह्दे पर खरा उतरगा। ते अज्ज जेह्ड़ा शुरू कीता, कुत्थों कीता? में एह् प्रोग्राम जेह्ड़ा स्वर्गीय गिरधारी लाल डोगरा होर, समझो जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी कांग्रेस ऐ, डोगरा फैमिली गै कांग्रेस ऐ। में उस परिवार दे जेह्ड़ी महान आत्मा इस दुनिया चा चली गेदे न, गिरधारी लाल डोगरा होर, उ'नें फुल्ल माला चाढ़ियै अपना जेह्ड़ा ब्लाक प्रेजिडेंट दा कम्म ऐ, इत्थों शुरू कीता। जगदीश डोगरा होरें मिगी आशीर्वाद दित्ता, मेरे बड्डे भ्राऽ रमन थप्पा होरें, राकेश होरें, होर बी साथियें आइयै मिगी आशीर्वाद दित्ता ऐ। ते अज्ज दा बाद च में अपना कार्यक्रम जेह्ड़ा शुरू करने जा ना। जै हिंद, जै। दिक्खो जी, पैह्ले गल्ल एह् ऐ कि इक नौजवान चेहरा ऐ और साफ सुथरा आदमी ऐ और ईश्वर गी मन्नने आह्ला और पार्टी दे पराने, साढ़े जि'यां भेइया मेला जेह्ड़ा हा ना, इक गढ़ समझेआ जंदा हा। जिसलै डोगरा साहब इलैक्शन च खड़ोंदे हे ते 98% वोट जेह्ड़े हे डोगरा साहब गी पौंदे हे, बाकी 1-2% जेह्ड़ा ओह् जाया होई जंदा हा। तो डोगरा साहब भारी अक्सरियत कन्नै जितदे हे। और मेला जेह्ड़ा गांव ऐ साढ़े ग्रां च, साढ़ी इस हीरानगर ब्लाक च सब तो बड्डा ग्रां ऐ। सब तो बड्डा ग्रां, बिल्कुल। इत्थों दी आबादी सब तो ज़्यादा ऐ। सब तो ज़्यादा। और सारी मैक्सिमम ब्राह्मण आबादी ऐ। तो इस लड़के ने भी सारी जिंदगी अपना कांग्रेस कन्नै चलदा रेहा ऐ। अज्ज डिस्ट्रिक्ट कमेटी जेह्ड़ी साढ़ी पंकज डोगरा दी क्यादत च बनी दी ऐ और अपना वकार रसूल साहब दा जेह्ड़ा इ'नेंगी इशारा होआ कि तुस इक नेहा चेहरा जेह्ड़ा नौजवान चुनो हीरानगर ब्लाक दे बिच, तो इ'नें मेरी बी सलाह लेई, राकेश होरें, पंकज डोगरे ने बी पुच्छेआ मिगी कि केह्ड़ा कोई, में आखेआ, दिक्खो, नौजवान लड़का जेह्ड़ा कोई टाइम कड्ढी सकदा होऐ, जेह्ड़ा कोई बोली सकदा होऐ, जेह्ड़ा लोकें कन्नै संपर्क साधी सकदा होऐ, उसी तुस ब्लाक प्रेसिडेंट ओ। ते सोहन लाल हुंदा नांऽ जिक्र होआ। में आखेआ, ठीक ऐ, बहुत अच्छा लड़का है, कम्म करने आह्ला ऐ, ते ओह् अपना इसी तुस ब्लाक प्रेसिडेंट बनाओ। जो बी साढ़ा सैह्योग होग, अस इसी देगे और पार्टी गी अग्गें बधाने दी हर मुमकिन कोशिश कीती जाग। ध्याड़े पर में इ'यै आखङ कि सानू जेह्ड़ी नमीं टीम ब्लाक दी हाई कमान ने दित्ती ऐ, उं'दा बहुत बहुत शुक्रिया। और एह्दे कन्नै में सोहन लाल होरें बी आखङ कि पूरे दमखम कन्नै कम्म करो और गुलदस्ते बिच इक रंग दे फुल्ल गै शैल नेईं लगदे। में नेईं आखङ, कोई माइनारिटी दा बंदा ऐ, उसी बी टीम बिच इंटर कराओ, कोई गुज्जर समुदाय दा ऐ, उसी बी टीम बिच इंटर कराओ, होर कास्टें दे लोक हैन, उ'नें बी टीम गी इंटर कराओ कि तां के दलित कोल दलित जा, किसान कोल किसान जा, युवा कोल युवा जा, गुज्जर कोल गुज्जर जा, इ'यां गै बपारी कोल बपारी जा। हर वर्ग दे, हर तबके दे लोक जेह्ड़े टीम बिच शामिल करो, जेह्दे कन्नै साढ़ी पार्टी मजबूत होग। और अज्ज दे जेह्ड़े बर्निंग इशू न, तुस दिखदे ओ कि खास तौर पर साढ़े जेह्ड़ी बेरोजगारी ऐ, पूरे देश च हाहाकार ऐ, मगर जम्मू कश्मीर च हाईएस्ट एवर ऐ। इन्नी कदें बी नेईं दिक्खी। युवाएं गी मेरा खास तौर पर सनेहा ऐ कि इं'दी पालिसियें गी समझो। दिक्खो, जेह्ड़े 400 रपेऽ दा सिलेंडर बेचदे हे, ओह् चोर हे। जेह्ड़े 1100 दा बेचा दे, 1150 दा, ओह् ईमानदार। एह् होई सकदा? जेह्ड़े 120 रपेऽ बिजली दा कराया लैंदे हे, ओह् चोर हे। ते जेह्ड़े 1200 जां 1400 जां 1000 रपेआ कराया लै दे बिजली दा, ओह् ईमानदार। इस वास्तै केह् गलत ऐ, केह् ठीक ऐ, एह् पहचानने दी गल्ल ऐ। दा सानूं आदेश होएआ कि इक जेह्ड़ी नमीं हीरानगर दे बिच जेह्ड़ा ब्लाक प्रेसिडेंट तुसें बनाना ते कन्नै उं'दे कन्नै टीम बनानी। ते असें बी सारें कन्नै, बजुर्गें कन्नै, जेह्ड़े पराने कांग्रेसी हे उं'दे कन्नै, जेह्ड़े यूथ आह्ले उं'दे कन्नै, सेवा दल आह्ले कन्नै, सारे लोकें कन्नै असें विचार विमर्श करने दे बाद सानूं जेह्ड़ा सोहन लाल शर्मा होर, जि'नेंगी अस इत्थें अज्ज ब्लाक प्रेसिडेंट बनाया, क्योंकि एह् पिछले कोई 15 और 20 साल दे बेचारे पूरी कांग्रेस कन्नै पूरा जोर लाइयै तन मन धन कन्नै जेह्ड़ा ओह् चलदे रेह्। हालांकि पिच्छें जि'यां तुसें दिक्खेआ, केई बारी पार्टी हाई कमान दा निर्देश होंदा, भला चलो भाई बसोहली जाओ, ते बेचारे बसोहली बी साढ़े कन्नै गे। कुतै उ'नें आखेआ भाई बनी जाओ, एह् बनी बी गे। इक दिन सानूं कुतै अखनूर खोड़ जाने दी जरूरत बनी, ते एह् बेचारे साढ़े कन्नै अखनूर बी गे और उत्थै बी लोकें कन्नै जेह्ड़ी ओह् कांग्रेस गी मजबूत करने दी गल्लबात करदे रेह्। ते ओह्दे बाद सारें दा विचार विमर्श करने दे बाद च सोहन लाल होर जेह्ड़े बेचारे पढ़े लिखे दे बी हैन और पार्टी आस्तै बड़ा जोर लांदे रेह् न, ते इं'दे उप्पर गै जेह्ड़ी आम राय बनी। ते फिरी साढ़े डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट पंकज डोगरा होर, रमन भल्ला होर, ओह् बकार रसूल बानी साहब ने इं'दे उप्पर मोहर लाई। केह् सनेहा थुआढ़ा? साढ़ा कार्यकर्ता गी सनेहा इ'यै ऐ कि जि'यां कि ओह् आने आह्ले टैम उप्पर लोकें जेह्ड़ा बीजेपी दा बखार हा, ओह् टोटली उतरी चुकेआ ऐ। चोरियां कचोरियां बधी गेइयां ऐ। साढ़ी बी 45-45 साल उम्र होई गेई, कट्ठियां 15-15, 20-20 चोरियां 1947 कोला पैह्ले बी सुनेआ नेईं हियां होंदियां, लेकिन इक्कै राता दे बिच हीरानगर तसील दे बिच 16-17 चोरियां होइयां। दूई राता पे, केह् नां, 10-12 चोरियां होई गेइयां। बिजली दे कराए बधी गे, लोक बेचारे गुमशुम होई गेदे न, लोक त्राही माम करा दे न। इस वास्तै सानूं पार्टी दा निर्देश ऐ, एह् जेह्ड़ी अज्ज असें टीम बनाई ऐ, एह् पूरे लोकें दे बिच, पूरी कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच चक्कर लगाग और लोकें दे जेह्ड़े मुद्दे न, साढ़े तक पहुंचाङन। ब्लाक वाइस प्रेसिडेंट दा औह्दा दित्ता ऐ ते अज्ज इस्सै उपलक्ष्य च साढ़े इक इत्थै फंक्शन रक्खेआ गेआ हा पार्टी तरफा। जेह्ड़े साढ़े इत्थै पीसीसी दे मैंबर श्री राकेश होर न ते जनरल सैक्रेटरी श्री रमन ठप्पा होर न, इं'दी क्यादत च एह् फंक्शन होएआ ते जगदीश राज डोगरा होरें सानूं सारें गी आशीर्वाद दित्ता ते साढ़ी इक पूरी टीम बनी ऐ। ते उस टीम गी हून अस कन्नै लेइयै लोकें गी चलगे। ते सारें कोला पैह्लें अस अज्ज इत्थै गिरधारी लाल डोगरा हुंदी प्रतिमा कोल हार फुल्ल पुआइयै ते उत्थूं असें शुरुआत कीती ऐ। ते अस चाह्गे हून कांग्रेस पार्टी गी अग्गें लेना ऐ ते सोहन लाल हुंदे कन्नै शाना बशाना चलियै असें जेह्ड़ी साढ़ी कांग्रेस पार्टी हीरानगर च डाउन होई दी ऐ, यूथ गी लेइयै असें उसी अग्गें लेना ऐ। ते में पूरी हाई कमान दा, श्री बानी साहब दा, श्री पंकज डोगरा जी दा ते श्री रमन भल्ला जी दा ते राकेश हुंदा तैह् दिल कन्नै शुक्रगुजार आं।